बीते 2 मई के आवल विधानसभा रिजल्ट में विजय होवल मालबाजार क्षेत्र कर तृणमूल विधायक श्री बुलु चिक बड़ाई के शुभकामना देवे पुगलाई डुअर्स आदिवासी क्रिश्चियन एसोसिएशन का सदस्यगण। संस्था का अध्यक्ष मिलन मुंडा को कहलाई कि फिर से एक बार श्री बुलुचिक बड़ाई के अपन क्षेत्र में विधायक रूप में पाई के हमरे बहुत ही खुश आही और आने वाला दिनों में माल बाजार क्षेत्र में और भी विकास कर काम होवी की क्या आशा राखिल। इस संवर्धना कार्यक्रम में उपस्थित रहलाई संस्था कर अध्यक्ष मिलन मुंडा, पास्टर सनम करकेटा, पास्टर सूरज माझी, पास्टर निस्टर केरकेटा, पास्टर सुदीप नाइक, पास्टर सोरे उरांव आदि। सबसे पहले तो हमी रोरे के जोहार कहिला और रोरे के बहुत सारा ढेर सारे बधाई दिविला। और ये रोरे कर एक दिन करना लगे, रोरे बीते 10 साल से करते आओ थी काम के और रोरे पिछले साल बहुत मेहनत के से कर रोरे फल पाली। ये रोरे कर विजय के और हमरे मन डुअर्स आदिवासी क्रिश्चियन एसोसिएशन से जो हमें दुआ बिनती प्रार्थना कर लिए से कर फल मिला, इसलिए हमें रोरे को बधाई दिविला। और रोरे हमार संगे आई यही थोड़े हमने खुशी आई कि हमरे भी रोरे संगे आई और रोरे काम डेवलप हुई कि हमें को शुभकामना और आशीर्वाद रोरे संगे हुई। ढेर सारे बधाई, शुभकामना।